ಎರಿಕ್ ಅಲೆಕ್ಸಾಂಡರ್ ರೊಜಾರಿಯೋ ನಮ್ಮ ಕೊಂಕಣಿಗೆ ಒಂದು ಮಹಾ ದೊಡ್ಡ ವ್ಯಕ್ತಿ ಅಂತಲೇ ಹೇಳ್ಬೋದು. ಇವತ್ತು ಅವರ ನಿಧನದಿಂದ ನಮ್ಮ ಕೊಂಕಣಿ ಲೋಕಕ್ಕೆ ಒಂದು ಬಹಳಷ್ಟು ದೊಡ್ಡ ನಷ್ಟವಾಗಿದೆ. ತುಂಬಲಾಗದಷ್ಟು ಒಂದು ನಮಗೆ ನಷ್ಟ ಆಗಿದೆ ಅಂತಲೇ ನಾನು ಹೇಳ್ಬೋದು. 40 ವರ್ಷಗಳಿಂದ ಅವರು ನಿರಂತರವಾಗಿ ನಿಸ್ವಾರ್ಥವಾಗಿ ಈ ಕೊಂಕಣಿ ಬೆಳವಣಿಗೆ ಬಹಳಷ್ಟು ಶ್ರಮ ಪಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಕೊಂಕಣಿ ಈ ಮಟ್ಟಕ್ಕೆ ಬೆಳೆಯಬೇಕಾದ್ರೆ ಬಹುಶಃ ಎರಿಕ್ ರೊಜಾರಿಯೋ ಅವರ ಶ್ರಮ ಮತ್ತು ಅವರು ಮಾಡಿದ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಬಹಳಷ್ಟು ಇದಕ್ಕೆ ಒಂದು ಇದಕ್ಕೆ ಒಂದು ಅವರ ಶ್ರಮ ಮತ್ತು ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಕಾರಣ ಅಂತಲೇ ಹೇಳ್ಬೋದು. ಕೊಂಕಣಿ ಸಾಧಾರಣ 40 ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ ಏನೋ ಒಂದು ದುಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಇರುವಾಗ ಎರಿಕ್ ರೊಜಾರಿಯೋ ಅವರ ಮುಂದಾಳತ್ವದಲ್ಲಿ ಮಾನ್ ಸಬಾನ್ ಅಂತ ಪ್ರಾರಂಭಿಸಿ ಅವರು ಕೊಂಕಣಿಗಾಗಿ ಬಹಳಷ್ಟು ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಮಾಡಿದರು. ಬೇರೆ ಬೇರೆ ವಿಧಾನದ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಅವರು ನಡೆಸಿಕೊಟ್ಟರು. ಇಡೀ ಜಗತ್ತಿನ ಮೂಲೆ ಮೂಲೆಗೆ ಅವರು ಅವರ ಸಂಘಟನೆಯನ್ನು ಕೊಂಡೋಗಿ ಕೊಂಕಣಿಗೆ ಒಂದು ಜೀವವನ್ನು ಅವರು ತಂದುಕೊಟ್ಟರು. ಇವತ್ತು ಎರಿಕ್ ರೊಜಾರಿಯೋ ಇನ್ನಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳುವಾಗ ನಮಗೆ ಬಹಳ ಬೇಜಾರಾಗ್ತದೆ. ಖಂಡಿತವಾಗಿ ಅವರ ಈ ಅನುಪಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಅವರ ಶಿಷ್ಯರು ಹಾಗೂ ಬಹಳಷ್ಟು ಮಾನ್ ಸಬಾನ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಇದ್ದಾರೆ. ಅವರು ಖಂಡಿತವಾಗಿ ಅವರು ಹಾಕಿಕೊಟ್ಟ ಪಥದಲ್ಲಿ ಕೊಂಕಣಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿ ಕೊಂಕಣಿಯನ್ನು ಇನ್ನಷ್ಟು ಎತ್ತರಕ್ಕೆ ಕೊಂಡೋಗುವ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ನಾವು ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇವತ್ತು ನಾವು ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೇವೆ. ಎರಿಕ್ ನಮ್ಮೊಟ್ಟಿಗೆ ಜೀವದಲ್ಲಿ ಇಲ್ಲದಿದ್ದರೂ ಅವರ ಹಾಕಿಕೊಟ್ಟ ಪಥದಲ್ಲಿ ಅವರ ಆತ್ಮ ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ನಮ್ಮೊಟ್ಟಿಗಿದೆ. ಅವರು ಹಾಕಿಕೊಟ್ಟ ಪಥದಲ್ಲಿ ನಾವು ಮುಂದುವರಿಸಿ ಕೊಂಕಣಿಯನ್ನು ಇನ್ನಷ್ಟು ಎತ್ತರಕ್ಕೆ ಕೊಂಡು ಹೋಗುವ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೇವೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ಎಡಿತ್ ಡಿಸೋಜ ಒರಿಜಿನಲಿ ಚಿಕ್ಕಮಗಳೂರು ಅವಳು, ಮುಂಚೆ ಮಚಾದೋಯ್ತು ನನ್ನ ಸರ್ ನೇಮ್. ನಾನು ನನ್ನ ವೈಯಕ್ತಿಕ ಕಾರಣದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಮಂಗಳೂರಿಗೆ ಮದುವೆ ಆದಮೇಲೆ ಸೆಟ್ಲ್ ಆಗಬೇಕಾಯಿತು. 1985 ಇಲ್ಲಿ ಬಂದ ನಂತರ ನನಗೆ ಎರಿಕ್ ರೊಜಾರಿಯೋ ಅವರ ಪರಿಚಯ ಆಯಿತು ಮ್ಯೂಸಿಕ್ಕಿನ ಮೂಲಕ. ನಾನು ಒಂದು ಗಾಯಕಿ, ಸೊ ಹಾಗೆ ನನಗೆ ಕೊಂಕಣಿ ಗಾಯನದಲ್ಲೂ ತುಂಬ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಇರೋದ್ರಿಂದ ಅವರ ಪರಿಚಯ ಆಯಿತು. ನಂತರ ಅವರದ್ದು ಮಾನ್ ಸಬಾನ್ ಶುರು ಆಗೋತ್ತಿಗೆ ಅವರು ನನಗೆ ಕರೆದರು. ಆಗಿನಿಂದ ನಾನು ಅವರ ಜೊತೆಗೇ ಮ್ಯೂಸಿಕಲ್ಲಿ ಇದ್ದೀನಿ. ಅವರು ಸುಮೇಳ್ ಶುರು ಮಾಡಿದಾಗ ಆ ಗ್ರೂಪಲ್ಲಿ ಇದ್ದೆ ನಾನು. ಹಾಗೆ ಅವರಿಂದ ನಾನು ಸುಮಾರು ಕಲ್ತಿದ್ದೀನಿ. ನನ್ನ ಈ ಬೆಳವಣಿಗೆಗೆ ಅವರು ಒಂದು ತುಂಬ ಕಾರಣ ಆಗಿದ್ದಾರೆ. ಅವರು ರಿಯಾಲಿಟಿ ಶೋ ಅಂತ ಶುರು ಮಾಡಿದಾಗ ನನಗೂ ಅದರಲ್ಲಿ ಒಂದು ಜಡ್ಜ್ ಆಗಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಪಾತ್ರ ಕೊಟ್ಟಿದ್ದರು. ಅದರಿಂದ ನನಗೆ ತುಂಬ ಕಲೀಲಿಕ್ಕೆ ಆಯಿತು ಅವರಿಂದ. ಸೊ ಇದು ತುಂಬಲಾಗದ ನಷ್ಟ ಆಗಿದೆ ನಮ್ಮ ಕೊಂಕಣಿ ಸಾಹಿತ್ಯಕ್ಕೆ ಪ್ಲಸ್ ಮ್ಯೂಸಿಕ್ಕಿಗೆ ಪ್ಲಸ್ ಬೆಳವಣಿಗೆಗೆ. ಅವರಿಂದ ಸುಮಾರು ಜನ ಸಂಗೀತದಲ್ಲಿ ಮೇಲೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಎಂದು ನಾವು ಖಂಡಿತ ಅವರನ್ನು ಯಾವಾಗಲೂ ಮರೆಯಲಿಕ್ಕೆ ಆಗಲ್ಲ. ಅವರ ಇದು ಕೊಂಕಣಿಗೆ ಕೊಟ್ಟಿರುವ ಅವರ ಅಮೂಲ್ಯ ಕೊಡುಗೆಯನ್ನು ನಾವು ಯಾವಾಗಲೂ ಸ್ಮರಿಸುತ್ತಾ ಇರ್ತೀವಿ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ನಮ್ಮ ಆತ್ಮೀಯರಾದ ಶ್ರೀಯುತ ಎರಿಕ್ ರೊಜಾರಿಯೋ ಅವರಿಗೆ ಶ್ರದ್ಧಾಂಜಲಿ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ, ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ನನಗೆ ಫೋಟೋಗ್ರಫಿ ಮಾಡ್ತಿರುವಾಗ ನನಗೆ ಭಾಳ ಒಂದು 30 ವರ್ಷ ಕೆಳಗಡೆ ಅವ್ರು ನನ್ನೊಂದು ಪರಿಚಯ ಆಗಿತ್ತು. ಅವರು ಆವಾಗ ಒಂದು ಅಭಿಯಾನ ಕೈಗೊಂಡಿದ್ದರು, ಪ್ರತಿ ಮನೆಗೆ ಹೋಗಿ ಒಂದು ದೀಪ ಬೆಳಗಿಸುವಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಆಗ ನನ್ನ ಪ್ರಥಮ ಭೇಟಿ, ನನ್ನ ಮನೆಗೆ ಬಂದು ಅವರು ದೀಪ ಬೆಳಗಿಸಿದಾಗ ನನಗೆ ಮತ್ತು ಅವ್ರಿಗೆ ಪರಿಚಯ ಆಗಿ ನನ್ನ ಕೆಲವೊಂದು ಚಿತ್ರಗಳನ್ನು ನೋಡಿ ನನಗೆ ಪ್ರೋತ್ಸಾಹಿಸಿ ಅವರು ನನ್ನ ಉಳಿದ ಈ ಯಾತ್ರೆಯ ಏನು ಚಿತ್ರಗಳಿದೆ ಅದನ್ನು ಕವರ್ ಮಾಡು ಅಂತ ಹೇಳಿದರು. ಅಲ್ಲಿಂದ ನಮ್ಮ ಒಡನಾಟ ಆರಂಭವಾಗಿ ಈಗ ಸರಿಸುಮಾರು 27 ವರ್ಷ ಜಾಸ್ತಿ ಆಗಿದೆ. ಅವರ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕೂಡ ಅವರ ಗೀತೆಯ ಅವರ ಪ್ರತಿಯೊಂದು ಚಿತ್ರಗಳನ್ನು ನನ್ನನ್ನು ಸೆರೆ ಹಿಡಿಯಲಿಕ್ಕೆ ನನಗೊಂದು ಅವಕಾಶ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಅವರ ಜೊತೆಗೆ ನಾನು ಕುಡ್ಮಿ ಜನಾಂಗ ಮತ್ತು ಕಾರ್ವಿ ಜನಾಂಗ, ಹಾಗೆ GSB ಜನಾಂಗ ಮತ್ತು ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಡೆಗೆ ನಾನು ಅವರ ಹತ್ರ ತಿರ್ಕೊಂಡಿದ್ದೇನೆ. ಸಿದ್ಧಿಯವರ ಭಾಳಷ್ಟು ಜನಾಂಗದ ಅದರನ್ನು ಚಿತ್ರೀಕರಣ ಮಾಡುವಂಥ ಭಾಗ್ಯ ನನಗೆ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಸೊ ಅವರ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ರೆಕಾರ್ಡ್ ಮಾಡಿ ಕೊಡುವಂಥದ್ದು ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಒಂದು ಯೋಗ ನನಗೆ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಹಾಗೆ ನಾನು ಅವರಿಗೆ ಮತ್ತು ಅವರ ಕುಟುಂಬದವರಿಗೆ
ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರಿಗೂ ಮತ್ತು ಅವರ ಅಭಿಮಾನಿಗಳಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಶ್ರದ್ಧಾಂಜಲಿ ಸಮರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ವೆರಿ ಮಚ್. हांव वॉल्टर नंदळिके मोगाच्यानो पटल्या बहुशः 25 वर्साच्या की चड एरिक बाबा सांगाता एक बारी आत्मीय संबंध आसुल्लो. एरिक बाबाच्या मांड सोबाण कुवळी आयिल्ली फस्ट टायम. ताजे उपरांत ताजी पदां आयकून हांव ताजे तावन प्रेरीत जाल्लो. मुखल्या दिसांनी ताजें लिडरशीप, ताजें संगीत, ताजें संघटन आनी तशेंच ताजे संस्कृतीन ताणें करच्या कामा वयर प्रभावीत जावन ताज्या जिणयेंतावन हांव जायतो शिकलां. आनी विशेश जावन एक तकानांतलो झुजारी ह्या बुकांतावन आमी प्रेरीत जाल्या. मोगाच्यानो हें एकच हांव सांगूंक आशेतां. ताजे तावन हांव शिकलो व्हडलो गूण कालिंगी म्हळ्यार जिणयेंत तुका कोणी कितेंय कालें करून दित, पूण आमी करचें काम, आमी हाती धरलें काम केदाळय सोडूं नजो म्हणून एरिक बाबान सबारपूरचें सांगिल्लें आसा. ताणें ताज्या पैणान ताका कशी अडकळी आयल्यो ते हर एक अडकळी ताणें फूड करून जिणयेंत यशस्वी केल्ली. देखून हांव एरिक बाबाक म्हज्या वैयक्तीक तर्फेन कुटुंबा तर्फेन हांव ताका श्रद्धांजली भेटयतां. आनी ताजे तावन शिकिल्लो कितें लिसांव आसा आनी लेसन्स आसात ते जिणीभर पाळूंक आशेता. आनी आमकां कोंकणीक मात्र न्ही, सगळ्या आख्या समाजीक एक एरिक बाबातलो धैर्यदीक झुजारी आमी होगडायला. पूण ताणें केल्लें कॉन्ट्रिब्युशन कोंकणींत आनी सगळ्या समाजान आमार उरतलें. देव बरें करूं. दुदा मोवाचो गांव, जरी व्हडसो गांव म्हूण कोंकणी गांवांक भोव अपुर्बायाच्या रितीन कोंकणी मोगान दिल्लो आमचो एरिक बाब. आज आमचे मदगात ना जाल्यार कोंकणी भास ग्रेस जाल्या, कोंकणी संस्कृती ग्रेस जाल्या, कोंकणी पाठतळ कोंकणी भंय ग्रेस जाल्या. एरिक बाबाच्या ह्या आदिवसा वरवीं आमकां कोंकण्यांक कितेंगी उणेंपण भोगलां, कितेंगी तें आमचे तावन पयस जाल्ले बरें भोगता. पूण ताणें एक वाट दाखयल्या, वाट बरवशाची वाट जावन आसा. आमकां जाय जाल्ली वाट जावन आसा कोंकणीक फुडार व्हरच्याक. तुमी तेंको जाया, तुमी दिगो जाया म्हणलेली. देखून एरिक बाबाच्या ह्या आदिवसा वरवीं रिती जाल्ली कोंकणी माय भास ती कोंकणी खातीर ताणें दिल्ले उस्वासा मुखांतर आमचे द्वारी मुखार वचूंक आसा. आनी एरिक बाबाचें सोपान अरी कोंकण्यांनी जारी करूंक आसा म्हूण सांगून एरिक बाबा ससान शांती आमी मागता. नमस्कार, हांव अरुण दांत उलयतां. एरिक बाबा सरले शांत सगळ्यांक बेजार आसले वरी म्हाकाय मस्त बेजार. कित्याक म्हळ्यार एक खंयचेंय कार्य जाताना मुखार बसून एक प्रोत्साह दिवचो व्यक्ती आसता ना. माणसां म्हणचे कार्य जावन इतर कार्य जावन खंयचें कार्यान जाल्यार तांचें एक प्रेजन्स, एक भरम दितालें. कदलाई नीट वस्तूर घालून बरें उलोवणें, बरें नितळ निसाण घालून मुखार वचा रे म्हणसो. आनी खंयचेय इश्यू जाल्यार हें आमकां लागना रे, आमी आमचें करता म्हणसो एक मनीस. सांगता आसता कोणाच्या कार्यांक आयल्यार बरो मजबूत बुक्को विथ द जॉयस आनी एरिक बाबाचें एक हस्ताक्षर आसतो बुक्को दिवचो व्यक्ती. सांगता आसता कसलेय इश्यू जाल्यार सॉल्व करून वचता तो एक मनीस. आनी सांगता आसता ताजी कोंकणी पदां जावं दी, ताची भक्तीक पदां जावं दी, आनी ताणें केल्लीं विजमितां इतल्यान तितलें न्ही. ताच्या विशयांत उलोवंक मस्त आसा. पूण इतल्यार तर येता एरिक बाब, तुमी आमच्या सांगता नात, पूण कणी जावन तुमी उरतल्यात तुमच्या हजारो यादींनी आनी तुमच्या अमूल्य पदांनी. सगळ्यांक देव बरें करूं, कोंकणीचें बरें जावं. ದೇವರು ನಮ್ಮನ್ನೆಲ್ಲ ಸೃಷ್ಟಿಸಿ ನಾವು ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಯಾರಿಗಾದರೂ ಒಳ್ಳೆ ಮಾಡಬೇಕಂತ ಹೇಳಿ ದೇವರು ನಮ್ಮನ್ನು ಈ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಕಳಿಸಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಪರರಿಗೆ ಉಪಯೋಗ ಆಗಬೇಕು ಹಾಗೂ ದೇವರು ನಮಗೆ ಕೊಟ್ಟಂತಹ ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಏನು ನಮಗೆ ಸವಲತ್ತುಗಳನ್ನು ಕೊಡ್ತಾರೆ ನಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿಯ ಮುಖಾಂತರ ಅಥವಾ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ನೆರೆಹೊರೆಯ ಮುಖಾಂತರ ಏನು ನಮಗೆ ದೇವರು ದಯಪಾಲಿಸ್ತಾರೆ, ನಾವು ಹಂಚಿಕೊಂಡು ಬಾಳಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ದೇವರು ನಮ್ಮನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವು ಇವತ್ತು ಈ ದೇವರು ನಮಗೆ ಕೊಟ್ಟಂತಹ ಮಹಾನ್ ವ್ಯಕ್ತಿ ದಿವಂಗತ ಶ್ರೀ ಎರಿಕ್ ಒಜೇರಿ ಅವರು ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಬಾಳಿ ದೇವರು ಏನು ಅವರಿಗೆ ಕೊಟ್ಟಂತಹ ಅನುಗ್ರಹಗಳನ್ನು ಎಲ್ಲರೊಂದಿಗೆ ಹಂಚಿಕೊಂಡು ಅವರಿಗೆ ಕೊಟ್ಟಂತಹ ಗೀತ ರಚನೆ ಅಥವಾ ಹಾಡುಗಾರಿಕೆ ಆಗಲಿ ಅಥವಾ ಅವರ ಹತ್ರ ಏನು ಒಳ್ಳೆಯದುಂಟು ಅದನ್ನೆಲ್ಲ ಹಂಚಿಕೊಂಡು ಬಾಳಿ ಅವರು ಎಲ್ಲ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲರನ್ನು ಮೆಚ್ಚುವಂತಹ ಕೆಲಸಗಳನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಮಗೆ
ಅವರು ಪ್ರೇರಣೆಯಾಗಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಪರರೊಂದಿಗೆ ಹೇಗೆ ಬಾಳಬೇಕು, ನ್ಯಾಯ ನೀತಿ ಏನು ನಾವು ಎಲ್ಲರೊಂದಿಗೆ ಹಂಚಬೇಕು, ಎಲ್ಲರನ್ನು ಹೇಗೆ ಗೌರವಿಸಬೇಕು, ಹಾಗೂ ನಾವು ಹೇಗೆ ಎಲ್ಲರೊಂದಿಗೆ ಸಹಬಾಳ್ವೆಯಾಗಿ ಬಾಳಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಅವರು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೆ ಅವರು ಬಾಳಿಕೊಂಡು ಎಲ್ಲರ ಸಂತೋಷ, ಮೆಚ್ಚುಗೆ ಹಾಗೂ ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯದನ್ನೇ ಮಾಡಿಕೊಂಡು ಬದುಕಿದ್ದಾರೆ. ಅಂತಹ ಶ್ರೇಷ್ಠ ವ್ಯಕ್ತಿತ್ವ ನಾವು ಸದ್ಯ ಕಾಣಲಿಕ್ಕೆ ಸಿಗೋದಿಲ್ಲ. ಇಂತಹ ಮೇರು ವ್ಯಕ್ತಿತ್ವ ಉಳ್ಳಂತಹ ನಮ್ಮ ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯರವರು ಕೊಂಕಣಿಗೆ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಕೊಂಕಣಿ ಸಮಾಜ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಹಿಂದೂ ಸಮಾಜ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಅವರು ಒಳ್ಳೆಯದನ್ನೇ ಹಂಚಿಕೊಂಡು ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅವರು ಕೊಂಕಣಿ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿದ್ದರು. ಎಲ್ಲರೊಂದಿಗೆ ಒಳ್ಳೆಯದಾಗಿ ಅವರು ಬಾಳಿದ್ದಾರೆ. ನಮಗೆ ಪ್ರೀತಿ ವಿಶ್ವಾಸವನ್ನು ಅವರು ಕಲಿಸಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಎಲ್ಲರೊಂದಿಗೆ ಹೇಗೆ ಬಾಳಬೇಕಂತ ಹೇಳಿಕೊಂಡು ಅವರು ಬಾಳಿಕೊಂಡು ನಮಗೆ ಕೂಡ ಪ್ರೇರಣೆಯಾಗಿದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಮೇರು ವ್ಯಕ್ತಿತ್ವ ಉಳ್ಳಂತಹ ಶ್ರೀಮಾನ್ ಎರಿಕ್ ಒಜೇರಿಯರವರು ಇವತ್ತು ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಜೀವಂತ ಇಲ್ಲದಿದ್ದರೂ ನಾವು ಅವರನ್ನು ಸ್ಮರಿಸುತ್ತಾ ಅವರು ಕೊಟ್ಟಂತಹ ಅವರ ನೀತಿ ಇರಲಿ, ನ್ಯಾಯವಿರಲಿ, ಅದು ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಇದೆ. ಅವರು ನಮಗೆ ನೀಡಿದಂತಹ ಸಹಬಾಳ್ವೆ ಏನು ಇದೆ ಅದು ಕೂಡ ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಇದೆ. ನಾವು ಅವರ ಪ್ರೇರಣೆಯನ್ನು ನಾವು ತಗೊಳ್ಬೇಕು. ನಾವು ಎಲ್ಲರೊಂದಿಗೆ ನಾವು ಸಹಬಾಳ್ವೆಯಾಗಿ ಇರಬೇಕು. ಎಲ್ಲರ ವ್ಯಕ್ತಿತ್ವ ವಿಕಸನಕ್ಕೆ ನಾವು ಕೂಡ ಪ್ರೇರಣೆ ಆಗಬೇಕು. ನಾವು ಕೂಡ ಅವರು ನೀಡಿದ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ನಡೆಯಬೇಕು. ಇಂತಹ ಮೇರು ವ್ಯಕ್ತಿತ್ವವನ್ನು ನಾವು ಕೂಡ ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಅಳವಡಿಸಬೇಕು ಅಂತ ಅವರು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ನಾವು ಅಳವಡಿಸಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನಿಸುವ. ಅವರಿಗೆ ದೇವರು ಚಿರಶಾಂತಿಯನ್ನು ಕೊಡಲಿ, ಅವರ ಆತ್ಮಕ್ಕೆ ಶಾಂತಿಯನ್ನು ನೀಡಲಿ ಅಂತ ನಾವು ಅವರಿಗೆ ಹರಸುತ್ತೇವೆ. ಅವರ ಪ್ರೇರಣೆಯನ್ನು ನಾವು ಪಡೆಯುತ್ತೇವೆ. धन्यवाद. म्हजें नांव कॅनेडी अफोन्सो, प्रेसिडेंट ऑफ ग्लोबल रोमी लिपी अभियान. म्हाका हांव 1.5 वर्स पयलीं एरिक बाबाक मेवल्लो आनीक ताका मेवच्या आदींच ताचें रेप्युटेशन हॅज बीन एन इन्स्पिरेशन फॉर मी. आनीक म्हाका ताका मेळोंक जाय आसलें. तेन्ना हांव बाब मायकल ग्रासियसाका घेवन आमी दोगूय हांगा मेंगलोर आयले आनीक आमची पयलींच भेट जाली. बाबा एरिक ओजारियो एक हालती, सिंपल आनीक तेजें हॉस्पिटॅलिटी आमचे थंय तेणें आमकां दाखयली. आनीक आमकां फावो तो आदार आनी तेंको गोंयांत जी आमी रोमी कोंकणी पासत चळवळ चलयता ती फुडें व्हरूंक तेणें आमकां सगलो तेंको बसयलो. तेणें आमकां सगळे डॉक्युमेंट्स जे तेणें पेटिशन फायल केल्ले तेणें आमकां दिले, तेजे कॉपीज. आनीक ताचे फाटल्यान परतून आमची सेकंड टायम भेट जाली. कला अंगणांत आमी एक पावर पॉयंट प्रेजेंटेशन दिवन एक सूचना दिली गोंय एक महासभा घडोवन हाडूंक 5 लिपयांची. एरिक बाबाक ही आयडिया चड मानली आनीक ताणें एक कमिटी घडोवन हाडली, आमची ऑल स्क्रिप्ट्स कमिटी, आनी गोंयांत एक महासभा घडोवन हाडची असो थाराव घेतलो. पूण कांय कारणाक लागून आजून पासून ती आमी घेवंक ना. पूण महासभा गोंयांत जातली. ग्लोबल रोमी लिपी अभियान महासभा घडोवन हाडटली आनीक हाडले फुडले 2-3 म्हयन्यांनी आमी ती जाग्यार घालतले. आनीक आमकां खरो दूख भोगता ही महासभा एरिक बाब आसतना जावंक ना. म्हूण म्हाका दिसता तो चड खुशी जातलो आसलो, कित्याक तेजें एक सपन आसलें सगल्यो लिपयांक एकठांय हाडूंक. हांव मागतां आनी बाब एरिक ओजारियोच्या आत्म्याक हॅलो ओके. हांव मायकल ग्रेशियस, अध्यक्ष कला निकेतन माजोर्ता गोवाचो. डिसेंबर 1995 म्हाका खूब म्हत्वाचो. म्हाका दिसता 18वेर आमी पयलेच फावटी मंगळूराक पावले एरिक बाबाच्या उल्याक कान दिवन. आनी पयलो विश्व कोंकणी संमेलन जेन्ना जालें तातूंत म्हजो तियात्र दाखोवपाक ताणें म्हाका संदी दिली. त्या दिसांतल्यान आज पर्यंत मंगळूरा कडेन आनी एरिक बाबा कडेन म्हजें नातें खूब घट मजबूत आसा. एका संवादाक जेन्ना आमी भेटिल्ले तेन्ना एक एकल्यान आपली वळख करून दिवची आसली.
तेन्ना एरीक बाब आयलो. हांव एरीक ओझेरियो. हांव कोंकणी मनीस, कट्टर कोंकणी मनीस ह्या नांवान ताची वळख आसली. आनी खरें म्हटल्यार ताच्याच वावराचेर आनी तो करता तें पळोवन प्रेरणा घेवन हांवें जो इंग्लीश पत्रान काम करतालो त्या वेळार हांवें थंयचो राजिनामो दिवन हांवें कोंकणी म्हयन्याळे जिवीत म्हूण सुरू केलें. आनी तेन्नातान कोंकणीचो वावर करून सद्याक पर्यंत गोंये आनी मंगळुरा मदें जो सांखो बांदपाचो वावर एरीक बाबान मंगळुराक केलो तोच आमी आतां गोंयांतान फुडें वता. एरीक बाबाचें एक सपन आसा तें ओडकुटें आसा आनी तें म्हटल्यार सगळ्या लिपींक एक सारको सन्मान. गोंयांतान आमी हो नेट दवरला आनी एरीक बाबाचें हें सपन पुरें करूंक पोट तिडकेन वावुरतले म्हूण आज ताच्या प्रेत आसतना आमी आमचें उतर दिता. एरीक बाब तूं सदांच अमर उरतलो. जय कोंकणी, जय एरीक बाब. आमी आनी आमचे पंगड मंगळूर सुमार 25 वर्सां तावणो बाब एरीक ओझेर हाचो कोंकणीचो प्रभाव आमचेर पडलो. मंगळूर DSCCंत ICMचे मुखेली जावन आसतना आमी सर्व हांव संतोष डिकॉस्ता, डेनिस डिसिल्वा, रोशन कॅस्टिलिनो, प्रवीण पिंटो आनी आमचे कुटाम आसा. आनी खंडीत जावन तांचो प्रभाव आमचेर पडलो आनी जायतीं कोंकणी कार्य आमी मांडून हाडिल्लीं. 2002 इसवेंत जशें आदी तशें आतां म्हणलें कार्य तांच्या निर्देशना काल आमी केल्लें. त्या उपरांत आमचे लागीं आसलो कोंकणीचो मोग ताणें वळखून 2005 इसवेंत आमी सगळ्यांनी सांगत येवन ताजी एक आशा आसली कोंकणी खातीर तरणाटे मुखार येचे म्हणून आमकां तांणी एक नांव दिल्लें कोंकणी युवा आवाज म्हणून. आनी त्याच दिशेन आमी फुडें सरले. हांव त्या उपरांत आमी सगळीं कुटुंबां सांगता मेळटा आसतना आमी आनी आमची म्हणून आमकां आमी नांव दिल्लें आनी कोंकणीचो वावर आमी मुखारसून व्हेल्लो. निरंतर एरीक बाब कशें दखणांतलो झुजारी तो वावर आमकां मुखारसून व्हरूंक ताणें जायतो प्रभाव आमचेर घाल्लो आसा. त्या नंतर ह्या कलांगणांत जावंक पुरो या आमी खंय सादर करची कार्यक्रम जावंक पुरो आमी भोळादीक सहकार पाठिंबो ताका दिवन आमी खंडीत जावन आमचो मोगाचो इश्ट म्हणून लेखिल्लें. आनी आतां तो आमचे मदें ना म्हणटा आसतना खंडीत जावन आमकां बेजाराय भोगता. ताणें केल्लो कोंकणीचो वावर आमी खंडीत जावन निरंतर मुखारसून व्हरतले. हांव आनी जें कितें कोंकणीचो वावर बाकी आसा ताजें स्वपन आसा त्या खातीर खांद्याक खांद दिवन वावुरतले हांव म्हणलो. खंडीत जावन आमी हो वावर करतले. हांव आसा ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆಯ ದಂತ ಕಥೆಯಾಗಿರುವಂಥ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಆತ್ಮೀಯರಾಗಿರುವಂಥ ಎರಿಕ್ ಓಝೇರಿಯೋ ಅವರವರು ನಿಧನರಾಗಿ ಅವರ ಅಂತಿಮ ಯಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಪಾಲ್ಗೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಇವತ್ತಿಲ್ಲಿದ್ದೀವಿ. ಎರಿಕ್ ಓಝೇರಿಯೋ ಅವರವರು ಕೊಂಕಣಿ ಅಕಾಡೆಮಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿದ್ದರು. ಅದಕ್ಕಿಂತ ಜಾಸ್ತಿಯಾಗಿ ಅವರು ಇಡೀ ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆಗೆ ತನ್ನ ಇಡೀ ಜೀವನವನ್ನೇ ಮುಡಿಪಾಗಿ ಇಟ್ಟಿರುವಂಥ ವ್ಯಕ್ತಿ ಅವರ ಜೀವನವೇ ನಮಗೆ ಒಂದು ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆಯನ್ನು ನಮ್ಮ ಕಾನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಷನ್ನಲ್ಲಿ 8ನೇ ಪರಿಚ್ಛೇದದಲ್ಲಿ ಅದು ಬರಲಿಕ್ಕೆ ಒಬ್ಬರು ಮುಖ್ಯ ಕಾರಣಕರ್ತರು ಎಂದರೆ ತಪ್ಪಾಗಲಾರದು. ಅವರಂಥ ವ್ಯಕ್ತಿಯ ಜೀವನವು ಬಹುಶಃ ಭಾಷೆ ಮಾತ್ರವಲ್ಲ, ಅವರು ನಂಬಿರುವಂಥ ಕೆಲವು ವಿಚಾರಗಳನ್ನು ಮತ್ತು ಅದರಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ದೀನದಲಿತರ ಬಗ್ಗೆ, ಬಡವರ ಬಗ್ಗೆ ಅವರಿಗಿದ್ದ ಕಾಳಜಿ, ಅನ್ಯಾಯವಾಗಿದ್ದಾಗ ಅದನ್ನು ಎದುರಿಸುವಂಥ ಶಕ್ತಿ ಮತ್ತು ಸಮಾಜದ ಸುಧಾರಣೆಯಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಪಾತ್ರ ಬಹುಶಃ ಇವತ್ತು ನಾವು ನೆನಪಿಸಿಕೊಳ್ಳುವಂಥ ವಿಚಾರ. ಎರಿಕ್ ಓಝೇರಿಯೋರವರ ಅಗಲುವಿಕೆಯಿಂದ ಕೊಂಕಣಿ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಒಂದು ತುಂಬಲಾರದ ನಷ್ಟವಾಗಿದೆ. ಇಡೀ ಗೋವಾ ಅಥವಾ ಮಂಗಳೂರು ಅಥವಾ ಇಡೀ ಕೊಂಕಣಿ ಮಾತಾಡುವಂಥ ಜನರಿಗೆ ಅವರೊಬ್ಬರು ಆದರ್ಶಪ್ರಿಯ ವ್ಯಕ್ತಿ. ಅಂಥ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಮುಂದೆಯೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಮೂಡಿ ಬರಲಿ ಅಂತ ಆಶಿಸಿ
ಅವರ ಆತ್ಮಕ್ಕೆ ನಾನು ಚಿರಶಾಂತಿಯನ್ನು ಕೋರ್ತೇನೆ. ओके ताका नासलो झुजारी आमकां करशेल्यांक सोडून आज ससनाच्या विशवा गेला. आज एक ताळो बंद जाला. मर्तिनी कसो आसा रे म्हणलें उतार आयकून सो ताळो बंद जाला. तशेंच म्हजे गाळ चिडून पाटीक कप्पो मारसो आनी हांवें आनी एक मार मारी जें म्हणलें तक्षण परत एक मारसो आनी मर्तीन आयलो रे सुरू करा रे म्हूण सांगसो ताळो आज ससनाक स्तब्ध जाला. आज आमकां परिचय पांबूर हांकां परती दूख भोगता आमचो परिचय असो मार्गदर्शक जावन आसलो बाब एरिक ओझेरियो आज आमच्या सांगाता ना. ते आमकां व्हरती दुखाची गजाल. ताणें कोंकणी खातीर मस्त वावर केला. तो एक खरो झुजारी आनी आमकां सर्वांक तो मार्गदर्शक जावं दी कोंकणी खातीर जावं दी संगीत शेतांत या जावं दी कोंकणी वावरांत तो आमकां एक मार्गदर्शक. ताच्या मार्गदर्शना खाल आमी पांबुरांत परिचय म्हणलो पंगड घडलो आनी परिचयाच्या हर एक कार्याक एरिक बाब आमच्या सांगाता आसलो. त्या खातीर आमकां व्हरतो अभिमान भोगता एरिक बाब आमचोच म्हणलें आनी एरिक बाबाक आमी सर्व सांगाता मेळोवन सस्नाचें सूख मागता आनी असलो एक झुजारी आमचे मदें परत येवन दी एरिक बाब परत येवन दी म्हणून आमी मागता. देव बरें करूं. एरिक बाब ओझेर आनी म्हजी वळख लगभग 36 वर्सां आदली. एरिक बाब मनशा मोगी हांव ताचें संगीत आयकून कोणा कडेन होगळीक उसारल्या टायमार त्या मनशान म्हज्या विशयान ताका सांगलें आनी एक दीस सकाळींच्या फांत्यार 7 वरार एरिक बाब म्हज्या घरा आयलो आनी त्या दिसतावन आमची वळख जाल्ली. ती इश्टागत इतली जमली की आज म्हजो एक खास मित्र वा भावा वरनी चड म्हजो एक हितैशी आमकां सोन गेला. ती दूख म्हाका मात्र न्ही एरिकाक कोण लागशिल्ल्यान वळखल्यात ते सगळे ह्या दुखीन बुडल्यात. एरिक मनशां पिसो एरिकाक जायते इश्ट जात कात मत भेद ह्या मनशां थंय केन्नाच नासलो. तशें जाल्ल्यान हर एका समुदायाचो लोक एरिकाक वळखतालो आनी ताची साक्ष आज आमी हांगा रूप पळोवन आसा. फाटल्या 2 दिसां तावन सोशल मिडियाचेर पळयल्यार एरिक आनी ताची कीर्त कितली ही आमच्या दिश्टीक पडटा. आज कोंकणी समाजाक एक व्हड लुकसाण जाल्या. आज कोंकणी समाज तकली उबे कर अशी रावल्या जाल्यार एरिकाचें मुखेलपण प्रमुख कारण म्हूण सांगूंक म्हाका कांयच बेना दाक्षिणी ना. आज कर्नाटक सरकारान कोंकणी अकादमी दिल्या जाल्यार ताकाय एरिकाचो वावर विशेष. आनी ज्या दिसांनी एरिक बाबा सांगता हांव ही वावुरला न्ही म्हणली एक खुशी आज म्हाका दोसता आनी आज त्या अकादमीचो हांव अध्यक्ष जावन तुमच्या मुखार उबो आसा. एरिक बाबाच्या सावळेंत वाडुल्लो हांव थोड्यो ताच्यो सबुदी घेवन आयला. सीदा उलो न्ही वय थोड्यांक दुखता पूण आमकां ताची पर्वा ना. सत आसले सत उलोवची संवय एरिक बाबा तावन तूं हांव शिकिल्लो आनी आज तीच म्हज्या जिविताक एक वाट आसा. आज कोंकणी समाजाक एक व्हड लुकसाण जाला.
एरीक बाब आमच्या सांगाता ना म्हणली एक कंत सोडल्यार एरीक बाबाची चिंत पां आमच्या सांगाता आसात. ताच्या पावलांनी फाटल्या 35 वर्सांनी सोलोन आयिल्ले आमी ताणें चिंतिल्ली हर एक कामां करूंक कमर बांदतले हांव अशें ह्या वेळा हांव तुमकां भास दितां. आमी माणस सोबान येदे व्हडले खलांगण हांगासर बांदूंक शकले जाल्यार हाच्या फाटले सोपान सोपनेली तो जावन आसा, ताचे वावराडी आमी जावन आसा आनी खंडीत जावन ताचे सोपान आमी आखेर जावंक सोडचे ना. एरीक बाब मात्र ह्या समाजाक ना जाला तितलेंच ताची चिंतना आमच्या मारिफात रुता जातली आनी बेगीनच कोंकणी समाजान तकली उखलोवचें तसलें एक कार्य एरिकाच्या नांवार आमी कर दाखयतले हांव आनी ती जावन आसतली आमी एरिकाक दिवची व्हड एक श्रद्धांजली. देव बरें करूं. मोगाच्यानो आज आमकां सर्वांक भोव दुखाचो दीस. एरीक बाब इतलीं वर्सां कोंकणी खातीर झुजोन ताचें सर्वस्व कोंकणी भासे खातीर, संस्कृती खातीर, संगीता खातीर ताणें ताचो जीव आटायलो आनी ताच्या निमाण्या श्वासा मुसेर कोंकणीच्या सेवेंत तांणी ताची जिणी जरयली. तो एक झुजारी. तो ताचें झूज बरें झुजलो. अखेर पर्यंत ताचे झुजांत खंयच्याती उणेपण करनासतना सर्व जाणांक लागीं हाडून कोंकणी संस्कृती, कोंकणी भास, कोंकणी साहित्य, कोंकणी दायज उरोवच्या खातीर जाणांक पुरा सांगाता घालना खंयच्याच रिसीन ताचे झूज उणें करनासतना त्याच इंटेन्सिटीन मुखार वचून आज आमच्या मदें तावन तो पाशार जावन गेला. पूण आमचें मिसांव, ताचेंच मिसांव आमी मुखारसून व्हरूंक आसा. त्या देखून आयच्या दिसा ताची कितें लेगेसी आसा ती आमी मुखार व्हरूंक जाय. तशेंच ताच्या आत्म्या खातीर आमी मागोवंक जाय जाल्यार ताचें मिसांव आमी सर्वांनी कोंकणी दायज, कोंकणी संस्कृती, कोंकणी साहित्य मुखार व्हरूंक आमी एक दृढ निर्धार काणगोवंक जाय. त्या देखून आज आमी ताचें जीवन संभ्रमतना ताचे थोडे बरे गुण, ताचे झुजारपण आमी आपणाय जाय म्हणून एरीक बाब आमकां मस्त मिस जातालोय जाल्यार तुजो स्पिरीट कितें आसा, तुजो मनोभाव कितें आसा तो आमच्या मदें स्पिरीट जावन केदाळाय जीव आसतलो म्हूण हांव पाती येतां. Uncle Eric was a very, very special person to me and my family. He has touched all of us with his work towards the Konkani culture, heritage and the language. But apart from that, he has made a place in a lot of our hearts for just the person he was. For me, he was Eric Uncle. A very special person, irreplaceable, never to come again. You will always be cherished. We will always speak of your work, speak of you, Uncle, forever. Thank you. एरिक ओझेरियो आणि म्हजी इश्टागत हांव कॉलेजींत आसतना सुमार 30 वर्सां पयलें आमची पयली इश्टागत जाल्ली. ताच्या उपरांत साहित्याच्या विविध कार्यक्रमांनी आमी सांगता मेळटल्यो. तशें हांवें बरयलीं जायतीं पदांक ताणें ताळो घालो आनी तशेंच गांवगो चेडो म्हजो गांवगो केन्ना तरी असो जावं म्हजो मोगाळ गांव, तशेंच पावस पिरपिरो शेणेता असलीं लोकां मोगाळ पदां भोवशा ती हांवें कविता बरयली ती ताणें ताळो घाल आज लोकां मोगाळ जाल्यान. हाका कारण प्रमुख जावन एरिक ओझेरियो. जर तर आमची कविता खंय बुकांत आसचे आज लोकां मोगाळ जाल्यान जाल्यार ताणें ताळो घाल ताका एक वेदी दिल्लेचें कारण जावन आसा. एरिक बाब आज आमचे मदें ना, ताका हांव सस्नीक ಶಾಂತಿ ಮಾಗ್ತಾ ದೇವ್ ಬರೆಗಳು. ಎರಿಕ್ ಬಾಬಾ ಅವರು ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳೋದು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಒಂದು ಬೇಜಾರದ ವಿಷಯ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು.
ಆದರೆ ಎರಿಕ್ ಬಾಬಾನವರು ಪ್ರತಿಯೊಂದು ಒಬ್ಬರ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ. ಯಾವುದೇ ಜಾತಿ ಧರ್ಮ ನೋಡದೆ ಅವರು ಮಾಡುವಂಥ ಕೆಲಸಗಳು ಇವತ್ತು ಏನು ಒಂದು ಮನುಷ್ಯ ಹುಟ್ಟಿದ ನಂತರ ಅವರ ಮರಣದಲ್ಲಿ ಜನರ ಅವರು ಎಷ್ಟು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಹಣ ಸಂಪಾದನೆ ಮಾಡೋದು ದೊಡ್ಡ ವಿಷಯವಲ್ಲ, ಅದೇ ಹೆಸರು ಸಂಪಾದನೆ. ಅವರು ಮಾಡಿದ ಕೆಲಸಗಳು ಯಾವತ್ತು ಉಳಿಯುತ್ತದೆ, ಟೀಕೆಗಳು ಸಾಯುತ್ತವೆ, ಕೆಲಸಗಳು ಉಳಿಯುತ್ತವೆ ಅಂತ ನಮ್ಮ ಎರಿಕ್ ಬಾಬಾನವರ ಕಾರಣ. ಇವರದೊಂದು ವಿಶೇಷ ನಾನೊಂದು ಗಮನಿಸಿದೆ ಏನಂತ ಹೇಳಿದರೆ, ವೆಲೆನ್ಸಿಯಾ ಕಂಕನಾಡಿ ಇರುವ ಮರಗಳನ್ನು ತೆಗಿಬೇಕು ಅಂತ ಹೇಳುವಾಗ ಆಗ ಅವರೊಂದು ಆ ಹೋರಾಟದಲ್ಲಿ ಇದ್ದು ಆ ಮರಗಳು ಇವತ್ತಿಗೂ ಅಮರವಾಗಿದೆ. ಆ ಮರಗಳು ಅಮರ ಆಗಿದೆ. ಆದರೆ ಇವತ್ತು ಎರಿಕ್ ಬಾಬಾ ನಮ್ಮೊಂದಿಗಿಲ್ಲ. ಅದು ಆ ಮರಗಳು ನೋಡ್ತಿರುವಾಗ ನಮಗೆ ಎರಿಕ್ ಬಾಬಾರವರದ್ದು ನೆನಪಾಗುತ್ತದೆ. ಯಾವತ್ತೂ ಇವರು ಅಮರರಾಗಿರಬೇಕು. ಅವರಿಗೆ ನನ್ನ ನಮನಗಳು. एरिक ओझारेच्या मोरणांत सबार जणांक दूख भोगलां. कित्याक म्हळ्यार एक संगीताचो महान व्यक्ती तो. ताच्या मोरणा वरवीं सबार जणांक दूख भोगलां. कित्याक म्हळ्यार ह्या संगीत हातूंत ताणें सबार जणांक अवकाश करून दिला. सबार जाणां ह्या वेदींत वयर आयल्यांत. त्या देखून आमी एक बऱ्या व्यक्तीक ह्या हातूंत आमी हें केलां. ಮಾನ್ಯ ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯೋ ಯಾನು ಬಾರಿ ದುಮ್ಮುಡ್ದಿಂಚ ಕೇನ್ನೊಂಜಿ ಪುದರ್ ಯಾನು ಬಾರಿ ಎಲ್ಲಿಯಪ್ಪನ ಪೊರ್ತುಗಿಲ್ಲ. ಈ ಮಾಂಡ್ ಸೋಬಾಂಡ್ ಸಂಸ್ಥೆ ಉದಿಪುನ ಪೊರ್ತುಗು ಮಾನ್ಯ ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯೋ ಊರೂರಿಗೂ ಬತ್ತದ ಕಲಾ ತಂಡನ್ಲೆ ತಂದು ಬತ್ತದ ಆರು ಸಂಗೀತದ ಕಾರ್ಯಕ್ರಮನ ಇಲ್ಲೆಲ್ಲಡೆ ನಡಪಾದನ್ನು ಕೊರೊಂತೇರು. ಆ ಪೊರ್ತುಗೆ ಎಂಕಲ್ನ ಊರುಗಳ ಉಳ್ಳಾಳದ ತೊಕ್ಕೊಟ್ಟು ಕಾಪಿ ಕಾಡುಗಳ ಬತ್ತಿತ್ತೇರಾರು ಅಪ್ಪಗ್ಯಾನು ಬಾರಿ ದಿಂಜ ಎಲ್ಯ ಎನ್ನ ಪ್ರಾಯ ಆ ಪೊರ್ತುಗು ಎಂಕ್ ಅಂಚಿ ಇಂಚಿದಾಗ ಇಲ್ಲದ ಕಿಲ್ಡ ಕೇನದ ಆ ಪೊರ್ತು ಗೊತ್ತಾಯ್ನಿ ಓ ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯೋ ಪನ್ಪನ ಒಂಜಿ ಬಾರಿ ಮಲ್ಲ ಕಲಾಕಾರ ಒಂಜಿ ಸಂಗೀತಕಾರರು ಬತ್ತದೇರು ಅರ್ನ ಕಲಾ ತಂಡನ ಲೆತೊಂದು ಬತ್ತದೇರಂದು ಐಡ್ದು ಬೊಕ್ಕ ಯಾನು ಮಾಧ್ಯಮ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಬರ್ಪನ ಪೊರ್ತುಗು ಎಂಕ್ ಎನ್ನ ಸನ್ಮಿತ್ರ ದಿವಂಗತ ಜಗದೀಶ್ ಅಮ್ಮುಂಜೆ ಮೇರ್ನ ಮೂಲಕ ಇಂಕ್ ನೇರವಾದ ಮಾನ್ಯ ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯೋನ ಪರಿಚಯ ಆಂಡ್ ಜಗದೀಶ್ ಅಮ್ಮುಂಜೆನೆ ನಾನು ಈ ಪೊರ್ತುಗು ನೆನಪು ಮನ್ಪುನಾಗ ನಿಖಿಲ್ ಈ ಕಲಾಂಗಣದ ಗೋಡೆಡ್ ಮಾತ್ರ ಈ ಟೆರಕೋಟ ಶಿಲ್ಪಲು ಉಂಟುಲೆ ಈ ಶಿಲ್ಪನ ಮಾತ ಆ ಪೊರ್ತುಗು ಮೊನ್ನೆ ಜಗದೀಶ್ ಅಮ್ಮುಂಜೆ ಮುಲ್ಪ ಮಲ್ತನಾರು ಅಪ್ಪಗಂದೇನು ಮಂತಂದುಪ್ಪನ ಪೊರ್ತುಗು ಯಾನು ಸುಮಾರು ಸರ್ತಿ ಜಗದೀಶ್ ಅಮ್ಮುಂಜನೊಟ್ಟಿಗೆ ಇಡೇ ಈ ಪ್ರಾಂಗಣಕ್ಕೆ ಬತ್ತಿತ್ತೆ ದಾಯಿಂದ ನೆನಪು ಮನ್ಪಂಡ ಈ ಒಂಜಿ ಕಲಾಂಗಣ್ ಆಯ್ತೊಟ್ಟಿಗೆ ಮಾಂಡ್ ಸೋಬಾಂಡ್ ನೀನು ರಡ್ಡೆಲ್ಲ ಬೆರ್ತ ಪತ್ತದ ಲೋಕರ್ ಮೇಲ ಆಯ್ತಾ ಪುಗರ್ತೆ ಪಟ್ಟು ಲೆಕ್ಕ ಮಂತನಾರು ಮಾನ್ಯ ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯೋ ಇಂದು ಅರ್ನ ಯಾನು ತೂಯಿನ ಅರ್ನ ಕಲಾ ಪ್ರಪಂಚ ಒಂಜಾಂಡ ಸಾಮಾಜಿಕ ಕ್ಷೇತ್ರ ಅಡ್ಲ ಯಾನು ಮಾನ್ಯ ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯನು ಕರಿನ ಮೂಜಿ ದಶಕಡದಿಂಚ ತೂವೊಂದು ಬತ್ತನಾಯೆ ಬಾರಿ ನೇರ ನಿಷ್ಠುರ ಆಯ್ತು ಒಟ್ಟಿಗೆನೆ ಬಡಪತ್ತಡುಪ್ಪನ ಅತ್ತಂಡ ಕಷ್ಟಗ್ ತಿಕ್ಕಲ್ನಂಚಿತ್ತನ ಜನಕುಲ್ನ ಪರವಾದ ಆರು ಉಂತುದು ಏಪಲ ಪಾತೆರಂತೀರು ಈ ವಿಷಯಡಾರೆಗೆ ವಾ ಮುಲಾಜಿಲ ಇಜ್ಜಾಂಡ್ ವಾ ವ್ಯವಸ್ಥೆದ ಎದುರು ಪಾಡ್ದಾಂಡ್ಲ ಮಾನ್ಯ ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯರು ಈ ಬಡವೇರ್ನ ಅತ್ತಂಡ ಸಂಕಷ್ಟಗ್ ಒಳಗಾಯನ ಜನಕುಲ್ನ ಪರವಾದ ಆರು ಪಾತೆರಂತೇರು ಬೊಡೈನಾತ್ ಬೇಲೆಲ ಮಂತದೇರು ಮುಜಿನ ವಿಚಾರ ಈ ತುಳುನಾಡದ ಸೌಹಾರ್ದ ಪರಂಪರೆ ಅಂತ ಬನ್ಪ ತುಳು ಅತ್ತನ ತುಳುನಾಡು ಅತ್ತನ ತುಳುವೇರಂದ ಬಂಡ ಇಟ್ಟು ಮಾತೆರ್ಲ ಸೇರಿಯರು ಐಟ್ ಕೊಂಕಣಿ ದಕ್ಕಲು ಅತ್ತಂಡ ಬ್ಯಾರಿ ಭಾಷೆ ದಕ್ಕಲು ಅತ್ತಂಡ ಮುಲ್ಪ ಪಾತೆರ್ನ ಬೆತೆ ಬೇತೆ ಭಾಷೆ ದಕ್ಕಲು ಮಾತೆರ್ಲ ಸೇರಿದ ನಮ್ಮ ತುಳುವೇರು ಈ ತುಳುನಾಡದ ಪರಂಪರೆ ಇಂಚಿನ ಬಂಡ ಅವು ಸೌಹಾರ್ದ ಪರಂಪರೆ ಅವು ಶತಶತಮಾನ ಕಾಲಾಡದಿಂಚ ನಡತಂದು ಬತ್ತನ ಪರಂಪರೆ ಆ ಪರಂಪರೆದ ಒಂಜಿ ಕೊಂಡಿಯಾದ ಮಾನ್ಯ ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯರು ಬಾರಿ ದಿಂಜ ಬೇಲೆ ಮಂತನಾರು ಬೊಕ್ಕ ಈ ತುಳುನಾಡದ ಸೌಹಾರ್ದ ಪರಂಪರೆ ಅವು ನನಾತ ಕಾಲಲ ದುಂಬು ಪೋಡ್ದು ಪನ್ಪನ ಕಾಳಜಿಡ್ ಮಾನ್ಯ ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯರು ಅರ್ನ ಬಾರಿ ಮಲ್ಲ ಕೊಡುಗೆ ಉಂಡು ಈ ತುಳುನಾಡದ ಮಾತ ಜಾತಿ ಸಮುದಾಯ ಭಾಷೆ ದಕ್ಕಲು ಒಂಜಿ ಸೌಹಾರ್ದ ಪರಂಪರೆಡೆ ನಮ್ಮ ನಡತೊಂದು ಪೋಡುಂದು ಪನ್ಪನ ವಿಷಯಡ್ ಮಾನ್ಯ ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯರು ದಿಂಜ ಬಾರಿ ಮನಪೂರ್ವಕವಾದ ಕೆಲಸ ಮಂತೊಂದು ಬತ್ತನಾರು ಯಾನು
ಕರಿನ ವರ್ಷ ತುಳು ಅಕಾಡೆಮಿದ ಅಧ್ಯಕ್ಷೆಯಾದ ನೇಮಕ ಆಯ್ನ ಪೊರ್ತುಗ್ಲ ಇಂಕ್ ರಡ್ಡಿ ಎಡ್ಡೆ ಪಾತೆರ ಪಂಡದು ಆಶೀರ್ವಾದ ಮಂತನಾರು ಮಾನ್ಯ ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯರು ಅರ್ನ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಬೊಕ್ಕ ಅರ್ನ ಶುಭ ಆಶೀರ್ವಾದ ಏಪಲ ಎಂಕಲ್ನ ಮಿತ್ತು ಅತನ ಎಂಕಲ್ನ ಚಟುವಟಿಕೆ ಮಿತ್ತು ಉಂಡೊಂದು ಯಾನು ಈ ಪೊರ್ತುಗೋ ನಂಬೋನ್ವೆ ಖಂಡಿತವಾದಲ ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯನ ಅರೇನು ಕಳೆವನ್ನ ಈ ತುಳುನಾಡಿಗೆ ಈ ಕೊಂಕಣಿ ಕ್ಷೇತ್ರಗ್ ಅಂಚನೆ ಈ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ಕನ್ನಡಗ ಬಾರಿ ಮಲ್ಲ ಒಂಜಿ ನಷ್ಟದ ಒಟ್ಟಿಗೆನೆ ಆರು ಸದಾ ಸ್ಮರಣೀಯರಾದಪ್ಪುಯರು ನನಲ 100 ವರ್ಷ ಮಾನ್ಯ ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯರು ಆರು ಸದಾ ನೆಂಪುಡು ಉಪ್ಪುಯರು ಪನ್ಪುನೇನು ಯಾನಿ ಪೊರ್ತುಡು ಪಂಡೊಂದು ಯಾನು ಸ್ವಲ್ಮೇನು ಸೊಂದೈತ ಮನ್ಪು. ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯೋ ನನಗೆ ಕಳೆದ 35 ವರ್ಷಗಳಿಂದ ಪರಿಚಯ. ನಾನು ಅವರನ್ನು ಒಬ್ಬ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ರಾಯಭಾರಿ ಅಂತ ಗುರುತಿಸ್ತೀನಿ. ಸಾಮಾಜಿಕ ಹೋರಾಟಗಾರ ಕೂಡ ಹೌದು. ನನಗೆ ಅವರ ಪರಿಚಯ ಆಗಿದ್ದು ಕುವೈಟ್ ವಾರ್ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ. ಮಂಗಳೂರಿನ ಬೀದಿಯಲ್ಲಿ ಅವರು ಒಂದು ಜಾಥಾ ಹೊರಟಿದ್ರು. ಆ ಜಾಥಾದಲ್ಲಿ ನಾನು ಸೇರಿಕೊಂಡಿದ್ದೆ. ಅಮೇರಿಕ ಉತ್ಪನ್ನಗಳನ್ನು ಬಹಿಷ್ಕರಿಸಿ ಎಂಬುದು ಆ ಜಾಥಾದ ಘೋಷಣೆಯಾಗಿತ್ತು. ಆವತ್ತಿನಿಂದ ನಾನು ಎರಿಕ್ ಮಾಮು ಜೊತೆಗೆ ನಿರಂತರ ಸಂಪರ್ಕದಲ್ಲಿದ್ದೆ. ನಾನು ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ರಾಯಭಾರಿ ಅಂತ ಯಾಕೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಅಂದರೆ, ಒಬ್ಬ ಕೊಂಕಣಿ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಕೇಂದ್ರದ ಗುರುಕಾರಾಗಿ ಅವರು ಮಾಡಿರುವ ಕೆಲಸ ತುಳು ಭಾಷೆಗೆ 8ನೇ ಪರಿಚ್ಛೇದದಲ್ಲಿ ಸೇರ್ಪಡೆ ಮಾಡಬೇಕು, ಸಂವಿಧಾನದ 8ನೇ ಪರಿಚ್ಛೇದದಲ್ಲಿ. ಅದೇ ರೀತಿ ಅವಾಗ ಬ್ಯಾರಿ ಅಕಾಡೆಮಿ ಸಿಕ್ಕಿರಲಿಲ್ಲ. ಸರ್ಕಾರ ಬ್ಯಾರಿ ಭಾಷೆಗೆ ಒಂದು ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯ ಬೀದಿಯಲ್ಲಿ ಅವರು ಜಾಥಾ ಹೊರಟಿದ್ರು. ಬ್ಯಾರಿ ಅಕಾಡೆಮಿ ಸರ್ಕಾರ ಘೋಷಣೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೂ ಕೂಡ ತೆರೆಮರೆಯಲ್ಲಿ ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯೋ ಅವರು ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಾನು ಕರ್ನಾಟಕ ಬ್ಯಾರಿ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷನಾಗಿದ್ದುಕೊಂಡು ಅವರಿಗೆ ನುಡಿ ನಮನಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಲಿಕ್ಕೆ ತುಂಬ ದುಃಖಿತನಾಗಿದ್ದೀನಿ. ಸಾವು ಎಲ್ಲರಿಗೂ ನಿಶ್ಚಿತ. ಸೊ ಅವರ ಆತ್ಮವನ್ನು ಭಗವಂತ ಅವರ ಆತ್ಮಕ್ಕೆ ಶಾಂತಿಯನ್ನು ನೀಡಲಿ. ಅವರ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಮತ್ತು ಅವರ ಲಕ್ಷಗಟ್ಟಲೆ ಅಭಿಮಾನಿಗಳಿಗೆ ಮತ್ತು ಮಿತ್ರರಿಗೆ ಅವರ ಅಗಲುವಿಕೆಯ ನೋವನ್ನು ಸಹಿಸುವ ಶಕ್ತಿಯನ್ನು ಭಗವಂತ ನೀಡಲಿ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು.